श्री गणेशाय नमः। ओम अजं निर्मलं निर्गुणं ज्ञानरूपं निराकार संसार सारं परेशं जगन्मङ्गलं विश्ववन्द्यं पवित्रं प्रभुं सिद्धिदं तं गणेशं नमामि। प्रसन्नं सदा ब्रह्मरूपं तुरीयं सदैकाश्रयं प्राणिनामेकमात्रं परं नित्यमानन्दकन्दं निरीहं प्रभुं सिद्धिदं तं गणेशं नमामि। गुरुं ज्ञानिनां योगिनां तत्त्वरूपं तथा प्राणिनां विघ्ननाशं गणेशं सदा मङ्गलं पार्वतीपुत्रमेकं प्रभुं सिद्धिदं तं गणेशं नमामि। सदुर्वादलं कुङ्कुमं रक्तपुष्पं तथा चन्दनं सुन्दरं रक्तवस्त्रं सदा धारकं ज्ञानमूर्तिं ह्यखण्डं प्रभुं सिद्धिदं तं गणेशं नमामि। सुसौम्यं निजं निर्विकल्पं वरेण्यं सुज्ञानं सुखं सत्स्वरूपं सुगम्यं सुसिद्धं मुनीशं महेशस्य पुत्रं प्रभुं सिद्धिदं तं गणेशं नमामि। सदा ध्यायमाना गणेशस्य देवः तथा प्रार्थयन्तश्च वेदः गणेशं गणेशाश्रये सन्ति जीवः समस्तः प्रभुं सिद्धिदं तं गणेशं नमामि। प्रभुं धर्मकामार्थं मोक्षप्रदं तं पुनः पुत्रदं ज्ञानदं सर्वदं च तथा साधकं सर्वकामप्रदं च प्रभुं सिद्धिदं तं गणेशं नमामि। अहं त्वा सदा प्रार्थये भो गणेश प्रसन्नो भवन् सदा बुद्धिनाथ परं दर्शनं मां ददातु ह्यनन्त प्रभुं सिद्धिदं तं गणेशं नमामि। प्रातःकाले शुचिर्भूत्वा ये पठन्ति नरः सदा श्रीगणेशाष्टकं स्तोत्रं सुखदं मोक्षदं भवेत्। ओम जय देव जगन्नाथ जय शंकर शाश्वत जय सर्वसुराध्यक्ष जय सर्वसुरार्चित जय सर्वगुणातीत जय सर्ववरप्रद जय नित्य निराधार जय विश्वंभराव्यय जय विश्वैकवन्देश जय नागेन्द्रभूषण जय गौरीपते शंभो जय चन्द्रार्धशेखर जय कोट्यर्कसङ्का जयानंत गुणाश्रय जय भद्र विरूपाक्ष जयाचिन्त्य निरंजन जय नाथ कृपा सिंधु जय भक्तार्ति भंजन जय दुस्तर संसार सागरोत्तारण प्रभो प्रसीद मे महादेव संसारार्तस्य खिद्यतः सर्वपापक्षयं कृत्वा रक्ष मां परमेश्वर महादारिद्र्यमग्न महापापहतस्य च महाशोकर्निविष्टस्य महारोगातुरस्य च ऋणभारपरीतस्य दह्यमानस्य कर्मभिः ग्रहप्रपीड्यमानस्य प्रसीद मम शङ्कर। दरिद्रः प्रार्थये देवं प्रदोषे गिरिजापतिम् अर्थाढ्यो वाथ राजा वा प्रार्थये देवमीश्वरं दीर्घमायुः सदारोग्यं कोशवृद्धि बलोन्नतिः ममस्तु नित्यमानन्दः प्रसादात् तव शङ्करः। शत्रवः संक्षयं यान्तु प्रसीदन्तु मम प्रजः नश्यन्तु दस्यवो राष्ट्रे जनः सन्तु निरापदः दुर्भिक्षमारिसन्तापः शमं यान्तु महीतले सर्वसस्य समृद्धिश्च भूयात् सुखमया दिशः। एवमाराधये देवं पूजान्ते गिरिजापतिं ब्राह्मणान् भोजयेत् पश्चात् दक्षिणाभिश्च पूजयेत् सर्वपापक्षयकरी सर्वरोगनिवारिणी शिवपूजा मया ख्याता सर्वाभीष्टफलप्रदा। श्री गणेशाय नमः। ओम त्रिभंगललितः कृष्णः परमेश्वर परात्परः मयूरपिंछमुकुटगुडा केशाच्युतवैयः मणिमाणिक्यमाल्यादि हारभूषणभूषितः पीताम्बरो नटवरः घनश्यामलविग्रहः श्रीधर सच्चिदानन्दः सर्वानन्दः फलप्रदः जगत्पति जगत्कर्ता जगल्लयत्सत्परः सुपूर्णपरमानन्दः नन्दनन्दन बालकः लीला
नरवपुहरिः लीला कैवल्य विग्रह धरणीधर सर्वज्ञः ईश्वर परमेश्वरः भूभारहारक सर्वः सिन्धु मध्ये निवासकः अनंत गोपकन्यानां रासलीलाकरः प्रभुः अंतर्यामी सर्ववेच्च कैवल्य मुक्तिदायकः आदिमध्यावसानेषु नित्यशुद्ध सनातनः श्रीकृष्णमखिलाधारं भक्तवाञ्छत् फलप्रदं नमामि तमहं नित्यं भुक्तिमुक्तिफलप्रदम् अनन्तशीलशोभाढ्यं श्यामलं गरुडध्वजं नमामि तमहं भक्त्या सदानन्दैकरूपिणं मधुरं मधुरं नादं वंशीवादं कारकं कृपादृष्ट्या सुधावृष्ट्या पूरयन्तं नमाम्यहम् श्री गणेशाय नमः। ओं नमो बुधाय विज्ञाय सोमपुत्राय ते नमः। रोहिणी गर्भसम्भूत कुङ्कुमच्छ विभूषित सोमप्रिय सुतानेक शास्त्रपारगवित्तम रोहिणेय नमस्तेस्तु निशाकामुकसूनवे पीतवस्त्र परिधान स्वर्ण तेजो विराजित सुवर्णमालाभरण स्वर्णदान कर प्रियः नमो प्रतिमरूपाय रूपानां प्रियकारिणे विष्णुभक्तिमते तुभ्यं चेन्दुराज प्रियङ्कर सिंहासनस्थो वरदः कर्णिकार समद्युतिः खड्गचर्म गदापाणि सौम्यवस्तु सुखप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकर्मावबोधकः विष्णुप्रियो विश्वरूपो महारूपो महेश्वरः बुधाय विष्णुभक्ताय महारूपधराय च सोमात्मजस्वरूपाय पीतवस्त्रप्रियाय च अग्रवेदि दीर्घश्म श्रुर्हेमाङ्गकुङ्कुमच्छविः सर्वज्ञ सर्वधः सर्वः सर्वपूज्यो ग्रहेश्वरः सत्यवादी खड्गहस्तो ग्रहपीडानिवारकः सृष्टिकर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः एतानि बुधनामानि प्रातरुत्थाय यः पठेत् न भयं विद्यते तस्य कार्यसिद्धिर्भविष्यति इत्ते स्तोत्रमुत्थाय प्रभाते पठते नरः न तस्य पीडा बाधन्ते बुद्धिभाक्ष भवेत्सुधिः श्री गणेशाय नमः। नमस्ते शरण्ये शिवे सानुकंपे नमस्ते जगद्व्यापिके विश्वरूपे नमस्ते जगद्वन्द्वपादारविन्दे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमस्ते जगच्चिन्त्यमानस्वरूपे नमस्ते महायोगी विज्ञानरूपे नमस्ते नमस्ते सदानन्दरूपे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अनाथस्य दीनस्य तृष्णातुरस्य भयार्तस्य भीतस्य बद्धस्य जन्तुः त्वमेका गतिर्देवी निस्तारकर्त्री नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अरण्ये रणे दारुणे शत्रुमध्ये जले संकटे राजगृहे प्रवाते त्वमेका गतिर्देवी निस्तार हेतुर्नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अपारे महदुस्तरेऽत्यन्त घोरे विपत्सागरे मज्जतां देहभाजां त्वमेका गतिर्देवी निस्तारणौका नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमः चण्डिके चण्डोर्दण्डलीला समुत्खण्डिता खण्डलाशेषशत्रुः त्वमेका गतिर्विघ्नसन्दोहहर्त्री नमस्ते जगत्तारिणीं त्राहि दुर्गे त्वमेका सदाराधिता सत्यवादिन्य अनेकाखिलक्रोधना क्रोधनिष्ठा इडा पिङ्गला त्वं सुषुष्मना च नाडी नमस्ते जगत्तारिणीं त्राहि दुर्गे नमो देवि दुर्गे शिवे भीमनादे सरस्वत्यरुन्धत्य मोघस्वरूपे विभूतिः सतां कालरात्रिस्वरूपे नमस्ते जगत्तारिणीं त्राहि दुर्गे शरणमसीश्वराणां सिद्धविद्याधराणां मुनिधनुजवराणां व्याधिभिः पीडितानां नृपतिगृहगतानां दस्युभिस्त्रासितानां त्वमसि शरणामेका देवी दुर्गे प्रसीद
श्रीगणेशाय नमः। नमस्ते पुण्डरीकाक्ष नमस्ते मधुसूदन नमस्ते सर्वलोकेश नमस्ते तिग्मचक्रिणे विश्वमूर्तिं महाबाहुं वरदं सर्वतेजसं नमामि पुण्डरीकाक्षं विद्याविद्यात्मकं विभुम् आदिदेवं महादेवं वेदवेदाङ्गपारगं गम्भीरं सर्वदेवानां नमस्ते वारिजेक्षणं सहस्रशीर्षणं देवं सहस्राक्षं महाभुजं जगत्संव्याप्ततिष्ठन्तं नमस्ते परमेश्वरं शरण्यं चरणं देवं विष्णुजिष्णुं सनातनं नीलमेघप्रतीकाशं नमस्ते चक्रपाणिनं शुद्धं सर्वगतं नित्यं व्योमरूपं सनातनं भावाभावविनिर्मुक्तं नमस्ते सर्वगं हरिं नान्यत्किञ्चित् प्रपश्यामि व्यतिरिक्तं त्वयाच्युत त्वन्मयं च प्रपश्यामि सर्वमेतच्चराचरम्।